बुद्धि सुधी আছে কি নেই একে অলপ ইংলিশ নেম দেখাই যাচ্ছে বললা কাইট আর দেখাই বছস তুই মিশালে তুই কইলস কি নাই এটা কাইট ড্যান্স রে মাই জীবন সকাল সকাল পানি গাতে রে বাইছে সি রকমটা দেখাইতে রলে হ্যাঁ একে অলগা প্রকারটা করে দেখা বললাকে হ্যাঁ এটা তো সরি গেলা 2 নম্বর হ্যাঁ 2 নম্বর এটা হ্যাঁ এটা দেখাইতেছি না হ্যাঁ এক করছিবে হ্যাঁ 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 हाँ 2 नंबर सही गला 3 नंबर बचला हाँ 3 नंबर बचला बोल 3 नंबर जानिस का लांगा डेंच हाँ लुंगी डेच लांगा डेच लुंगी डेच लांगा डेच हाँ 2टा मिसी जाओ बेसिती हाँ आराम कर हाँ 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 इडियट हाँ ए सोनिया रोबरे एडा का नाई की एंती बुलाए ला बेला का सिखाऊ बे बुलाई सिखाइबु नइले यसी हाँ एतर काम तो लब सिखाइ देलु आछु ताके केनता करबे आई बाड़ खाइटा आई कुतरीटा आई बूटा बेजरी आई हिनस्तियानी हाँ ए दे ओदी गेले तुई मिसा राख रे मुई परमिशन देबी मके तो पिला टोकी ना एलाई नी ताके राखले तोके मासक के 4-5टा पिला टोकी भाई दरकार नहीं ताके दरकार रखा नहीं मके हाँ एले के केनता करबू तार पलान मिसा मुई खोज लियाछि खाई पलान मुई खाली सलब व्यवहार करबा के नहीं रे लेकिन नाई आइती नाई की फूलमाला के नि आल लियाछि फूलमाला हां एका पिंदाइबु हां मंत्री आइछि कि नाई बेज्ञान फटाफट बेटा मेंढा फूल की समान मोली फूल के गुत्ती अनला छे भलबे अछि देखला तब चपल माला नहीं ये माई जी के एंती दरकार एंती माई जी के चपल माला पिंदाइबार गाछरा बुलाइबार नहीं बढ़िया करलो छुस एटा चपल माला बोललुस नि जे एटा आइलानी पारागन फूल एटा मुई पिंदाले न ए जन पिला एंती अवस्था आइला আছে সে পিলা কাসর পিন্দাও ए पिला তোর ভাই কে মিছা ডাক আরে গাড়রু পুলিশ वाला 2 লাখ 2টা তোরা আয় কুতরিকা মুই আনলেনি তো পিদাই বাস মুই হুলুলি দেবি তো পিদাই বাস মুই হুলুলি দেবি আয় বটলপ এতি পজিশন রে কুতরি বাড় খাই
তেলঙ্গনি মরডি খায়া এক নম্বর হ্যাঁ মাল্লা মাল্লা তাকে আর একে সমান পবলা বলা তাকে আর তোকে গোট লোকে টিয়া উঠাও হাতে ডর বান্ধু এতে সারা বলো অটো খাড়া রে ইনস্টা লোকে ছাড়বু একে হ্যাঁ 2 লক্ষে তবে তো জানবে এই কুতরি হ্যাঁ, হ্যাঁ। এই অবস্থা করলা বলতে হ্যাঁ আজি শাস্তি পাইছি আছে বলবে ফটো খাড়া তো পাঁচ ফটো খাড়া তো 2 লক্ষে মরডি খাইকে এ জুরলা মেন্ডা খাড়া মরডি খায় চিংড়া মুন্ডা এ দাঁড়িয়া দান্দর মেসাজ জিকিবি দেখ হ্যাঁ তুই উঠা যা আরাম করবে কি তুই আরাম কর